लंका में पहुंचिस। लंका में ओकर साथ में कोन रहिस जानथो? कोन कोन रहिस? बानर सेना रहिस, भालू मन के सेना रहिस। बानर सेना हा भगवान के साथ दिस, परमात्मा के साथ दिस। अब परमात्मा रावण के अत्याचारी ला देख करके रावण के मृत्यु हो चुके हे। अब बानर सेना मन भगवान के साथ में वापस आइस का अयोध्या में। अउ कुछ बानर सेना आइस, कुछ ला किहिस, भैया जंगल में जाओ, अपन अपन ड्यूटी में लग जाओ किहिस। भगवान बानर आइस, उही समय के बात हे दाई, थोड़ा ध्यान से सुनिहो। जनक यहाँ से संदेश हे, जनक राजा के यहाँ। जनक राजा कोन हे? परमात्मा के ससुर। हाँ, चारों बेटी दे रहिस हे, चारों भगवान राम, लक्ष्मण, भरत अउ शत्रुघ्न बर। अब लड़ाई तो हो गे रहिस हे, रावण मर गे, घर आ गे रहिस हे। तो एक संदेश भेजिस कि राम, कुछ दिन के लिए हमरो घर आ जाते बेटा, अउ सुरता लेते, थोड़ा से आराम कर लेते कि राम जी किहिस कि सही बात हे, बहुत दिन के बाद में, 14 साल के बाद में, 14 वर्ष बिताए के बाद में मैं अयोध्या आए हूँ, ससुर जी निमंत्रण भेजे, चलना चाहिए भाई किहिस। हाँ, सास ससुर के घर में भी जाना चाहिए किहिस। हाँ। अब एक खबर ला कोन पागे? बानर सेना मन, कि भगवान हा अपन सास ससुर घर आराम करे जावत हे। बानर सेना मन जिद करे लग गे, आओ प्रभु किहिस हम मन जाबो तोर ससुरार में, शादी के बेरा त नी रहेन हमन हा। हाँ? लड़ाई झगड़ा के बेरा रहेन, अब खाए के बेरा ते नी लेगत हस। बानर सेना मन जिद करिस गा, राम जी किहिस, तुमन जा काय करहू जी मोर सास ससुर में, खाना खाए जाबो ना जी। हाँ? तोर सास ससुर भंडारा रखे ते खाबो किहिस। राम जी कथे, मैं नी जानो भाई, ये सियनहा बइठे तेला पूछ कि सियनहा कोन रहिस, जामवंत जी। अब सब बानर सेना मन जामवंत करा गे। जामवंत जी कथे, जामवंत जी का होगे किहिस, हमू मन जाबो, हमर भगवान के, हमर राम के ससुरार जाबो, हमन भात भात खाबो किहिस, खीर पूड़ी बने रहिथे खाबो किहिस। जामवंत कथे, तुमन उटपुटांग हो जी किहिस, तुमन ला लेगना ठीक नहीं हे। कइसे? तुमन एती तेती अब्बड़ भागथो, तुमन झाड़ वाड़ में चढ़ जाथो, तुमन एती तेती रेंग देथो। अब दूसर के गांव जाना हे जी, त तुमन ला लेके मैं कइसे फजीता कराहूं का भगवान के गांव? नहीं, हम मन जाबो। जामवंत कथे, एक शर्त म लेगहूं कथे, एक शर्त म लेगहूं मैं तोला। कइसे? मैं जइसने करहूं तइसने करहू तब ठीक हे किहिस। हाँ प्रभु किहिस। जामवंत, हम मन जाबो जी। हाँ, राम जी के ससुरार में भात साग खाबो, बड़ा पूड़ी बढ़िया नेवता करही त खाबो, ठीक हे किहिस। देख भाई, एती तेती मत करहू तो। तुमन झाड़ झाड़ मत, एती तेती मत जाहू, बानर ला किहिस। हाँ ना जी, नी का जान जी। हमन एकदम ते जइसने करबे ना, उसनेच करबो, अइसे किहिस। अब भगवान ला बताइस राम जी ला कि सबो बानर सेना जाबो कहात गा तोर ससुरार। अब देख रे भैया, जाए बर जाहू, मोर बेइज्जती भर मत कराहू किहिस। मोर बेइज्जती मत कराहू जी किहिस। हाँ, ठीक हे, नी करन, नी करन। अब का करिस, अब जाए लगिस। अब कथे कि रथ मथ नी जान जी, पैदल चल देथन, घूमत घामत चल देबो अइसे किहिस। अउ ससुरार, अब अतका बड़ सेना ल धर के काला घूमे, गाड़ी मोटर के व्यवस्था करबो, चलो घूमत। अब बानर सेना के नजर रहे जामवंत ऊपर, काबर? वो जइसने रेंगही तइसने रेंगना हे, जेती मुड़ही तेती मुड़ना हे, एती तेती टेड़गा टाड़गा नी करना, बिहान वापस कर दिही। नहीं भैया, हाँ, जामवंत आगू आगू, बानर सेना पीछू पीछू। अब एकदम चलत हे लेफ्ट राइट वाला, 26 जनवरी चलथे नहीं, 15 अगस्त तइसने, सब बानर रेंगत हे। अब जामवंत आगू आगू, भगवान ह रथ में बइठार दिस परमात्मा, ले भाई ते जा, मैं ह पीछू पीछू जावत हूँ। अब जतका बानर सेना जामवंत ल देखत रहे एकदम एक टक, वो जइसने जाही तइसने जाना हे भैया, एती तेती नहीं, काबर ओकर ससुरार जाना हे, नहीं तो अपन मना कर दिही कि हव, सब एकदम लेफ्ट राइट करत। जामवंत अइसे करे ना, सब बानर सेना एक संग अइसे करे। काबर वो बोल रहिस, जइसने करना तइसने करना हे कि हव। अब पहुंच गे कहाँ? जनकपुर। सब बानर सेना बड़ बढ़िया कुर्सी लगा रहे, मस्त टेबल लगाए, ठंडा ठंडा पानी, बढ़िया राजा जनक व्यवस्था करे रहे, एकदम एक साथ चुपचाप बइठे सब बानर मन। हाँ, एती तेती मत करहू भैया, यहाँ बेइज्जती नइ कराना हे, बेइज्जती कराओ त गड़बड़ा जाही किस। हमर भगवान के हमन ससुरार आए हन, चुपचाप बइठे रहो किस। सब झन अपन अपन कुर्सी में बइठ के रहे बेंदरा मन। अब जामवंत ल देखत रहे, अब नाश्ता लाने वाला हे कि बालूशाही जलेबी लानिस। पहिली जामवंत ल देखथे, वो खावत धुन नइ खावत, जामवंत जलेबी खा ले, त ओमन जलेबी निकालत, चुपचाप बइठे। राजा जनक मन में सोचिस, वाह बानर सेना किस, इच मन सही बात हे गा। रावण ला मारे बर जोरदार सहयोग करे होही मोर दमांद के किस, एकदम मर्यादा में। एको झन नइ गोठियावत हे, मस्त नाश्ता करत हे किस, सुंदर सब झन नाश्ता करिस। अब नाश्ता करे के बाद में कथे, अब दोपहर हो गे रहे, अब भोजन के व्यवस्था करे जाए। अब सब झन बर बढ़िया थाली लगइस, सब झन बर बानर मन मस्त बइठे, सब झन बर एकदम थाली लगइस, सब खाना पोरसो गा किस। हाँ? काबर? राम जी के ससुरार गे हे, अइसने खवाही का? हाँ? आनी बानी फल फूल लानिस। हाँ? का जाम, का आमा, का केरा, का अंगूर, का सेव, सब बर मस्त पोरसिस। बानर सेना मस्त बइठे हे। अब ओकर नजर रहे काकर? जामवंत ऊपर। अब जामवंत सोचिस, मैं कहाँ शुरुआत करंव, काला खांव, शुरुआत करंव कथे। वो बड़े जन आमा ल धर डरिस। कोन हा? वो जामवंत बड़े जन आमा ल शुरुआत करहूं कि। अब सब बानर सेना, सबो झन आमा ल धर डरिस। ओला देखत का जइसने करही तइसने करही। काबर वहाँ इज्जत के सवाल हे भैया, दूसरे जगह के। हव, सब झन बड़े बड़े आमा ल धर डरिस। अब जामवंत के ताकत ला जानथो दाई, भारी शक्तिशाली, भारी ताकतवर। हव, गुलगुलाय आमा रहय। हाँ, जोरदार हा पिचकिस, फट ले चल दिस, का गुठली ह। अब देखत रहय कोन बानर मन ह, हमन ला मुखिया के, मैं जइसने करहूं तइसने करहूं। बानर मन घलोक सब झन आमा ल धरिस, अब पचकिस, सबके गुठली उछल गे। जामवंत दड़पकिस गुठली ल धरे बर, सब बानर सेना फेर उछल गे गुठली ल धरे बर। अब कहाँ के मर्यादा? ओ आमा के चक्कर में पूरा एती तेती अर्री छर्री तर्री सब हो गे। कहाँ दाल, कहाँ चावल, कहाँ पूड़ी, कहाँ कलेवा। राजा जनक दुरिहा ल देखत रही, मैं ह ते मन ला सिधवा समझत रहेंव। यार पूरा गाँव, पूरा एती तेती, कहीं टमाटर छटके, कोई पूड़ी छटके, कहीं बतासा छटके, वो आमा के चक्कर में। सही बात हे, सोचिस राजा जनक ह गा, हाँ, सिधवा मन रावण ल मार सकतिस, ये मन उटपुटांग हरकत वाला हे। आ ये मन पेड़ पौधा चढ़ने वाला, कुर्सी टेबल में खवाए में खाही का? राम जी देखते रहे गा, तुमन अलकरहा कर डरे जी, मोर ससुरार में। यहाँ का खवई हे गा? हैं? आमा गुठली फेंकाइस, फेंकाइस, तुमन काबर कूदे? वाह, त हमर गुरु बोले रहिसे, जामवंत, मैं जइसने करहूं, तइसने करहूं। वो चापी त फेंकाइस, त हम वो चपक देन। जतके बेर राजा जनक ह भगवान राम ला जब हृदय में लगाइस ना, वाह दमांद किहिस, सही बात हे कि सही बानर सेना हे ना, तोला ये लंकापुरी में जो युद्ध जिताइस किहिस, जब हृदय से लगाइस ना, जामवंत के सीना चौड़ा हो गे दाई, मन में सोचे लगिस। मंदिर पूजा रोज करो, तीरथ करो हजार। मन में दया धर्म नहीं तो सब कुछ है बेकार। बटकी म बासी अउ चुटकी म नून। बटकी म बासी अउ चुटकी म नून। मैं ह गावथों रामायण, तैं ह कान दे के सुन गंगा पार ले। तैं अगोर लेबे रे संगी, जाए के बेरा गंगा पार ले। तैं अगोर लेबे रे संगी, जाए के बेरा गंगा पार ले। चुटकी म बासी अउ चुटकी म नून। बटकी म बासी अउ चुटकी म नून, मैं हा गावत हँव रामायण, तैं कान दे के सुन गंगा पार ले। तैं अगोर लेबे रे संगी, जाए के बेरा गंगा पार ले। तैं अगोर लेबे रे संगी, जाए के बेरा गंगा पार ले। बटकी म बासी अउ चुटकी म नून। बटकी म बासी अउ चुटकी म नून, मैं हा गावत हँव रामायण, तैं कान दे के सुन गंगा पार ले। तैं अगोर लेबे रे संगी, जाए के बेरा गंगा पार ले। तैं अगोर लेबे रे संगी, जाए के बेरा गंगा पार ले। एक पेड़ आमा 36 पेड़ जाम। एक पेड़ आमा 36 पेड़ जाम, मधुबन के चिरैया बोलत राम राम गंगा पार ले। तैं अगोर लेबे रे संगी, जाए के बेरा गंगा पार ले। तैं अगोर लेबे रे संगी, जाए के बेरा गंगा पार ले। धान ल लुए उड़े ल कांसी। धान ल लुए उड़े ल कांसी। भगवान के मंदिर म सुनावय बंसी गंगा पार ले। तैं अगोर लेबे रे संगी, जाए के बेरा गंगा पार ले। तैं अगोर लेबे रे संगी, जाए के बेरा गंगा पार ले। बटकी म बासी अउ चुटकी म नून। बटकी म बासी अउ चुटकी म नून, मैं हा गावत हँव रामायण, तैं कान दे के सुन गंगा पार ले। तैं अगोर लेबे रे संगी, जाए के बेरा गंगा पार ले। तैं अगोर लेबे रे संगी, जाए के बेरा गंगा पार ले। तैं अगोर लेबे रे संगी, जाए के बेरा गंगा पार ले। तैं अगोर लेबे रे संगी, जाए के बेरा गंगा पार ले। बोल सीताराम भगवान की जय। औरहु एक कहों निज चोरी, सुनु गिरिजा अति